हमारा नाम जलालुद्दीन खान है। इचाबिल के বাসিন্দা এবং শ্রমিক हैं। সামনেই ঘনিয়ে আসছে বরাক চা শ্রমিক ইউনিয়নের সাধারণ নির্বাচনের দিনক্ষণ। এ নিয়ে ইতিমধ্যে স্থানে স্থানে লবিজমের শুরু হয়ে গেছে। এতে বিভিন্ন বাগান পঞ্চায়েতে দেখা গিয়েছে ফাটল। একাংশ রাজনৈতিক নেতাদের পরোক্ষ মদতে শ্রমিকদের মধ্যে বিভাজনের বীজ বপনের অভিযোগ উঠেছে। শ্রমিকদের স্বার্থে গঠিত শ্রমিক ইউনিয়নে লবিজমের হাতছানিকে অনেকেই ভালো নজরে দেখছেন না। প্রসঙ্গত উল্লেখ্য যে গত মে মাসের 9 তারিখ বরাক চা শ্রমিক ইউনিয়নের কার্যালয়ে ইচাবিল বাগান পঞ্চায়েত নির্বাচনের জন্য ইচাবিলের রাজু কুর্মি এবং উত্তম রবিদাস তাদের দুই গ্রুপের মধ্যেই মোট 22 জন সদস্য মনোনয়ন জমা দেন। তখন লোকসভা নির্বাচনে আদর্শ বিধি জারি থাকায় বাগান পঞ্চায়েত নির্বাচন গ্রহণ সম্ভব হয়নি। পরবর্তীতে আগামী 23শে জুন বাগান পঞ্চায়েত নির্বাচনের দিনক্ষণ ধার্য করা হয়। এরই মধ্যে বরাক চা শ্রমিক ইউনিয়নের নাম বদনাম করার জন্য বিশেষ এক নেতার এক ইশারায় একটি গ্রুপের নমিনেশন প্রত্যাহার করে নেওয়া হয়। বর্তমানে তারা বাগান পঞ্চায়েত নির্বাচন ঝগড়া দিচ্ছে। এ মর্মেই সোমবার সন্ধ্যায় ইচাবিল বাগানে উত্তম রবিদাস নিজ সমর্থকদের সাথে নিয়ে এক সাংবাদিক সম্মেলন ডেকে জানান যে তারা নির্ধারিত দিনে বরাক চা শ্রমিক ইউনিয়নের নির্বাচনের পক্ষে রয়েছেন। এ ব্যাপারে তারা বরাক চা শ্রমিক ইউনিয়নের সভাপতি তথা সাংসদ কৃপানাথ মালা, সাধারণ সম্পাদক তথা আসাম চা নিগমের চেয়ারম্যান রাজদীপ গোয়ালার হস্তক্ষেপ কামনা করেন। তাদের কথায় বরাক চা শ্রমিক ইউনিয়ন সময়ে সময়ে শ্রমিকদের স্বার্থে কাজ করে চলেছে। শ্রমিকদের নানা সমস্যা সহ দৈনিক হাজিরা 228 টাকা করার দাবিতে গত 22শে এপ্রিল আসাম চা নিগমের চেয়ারম্যান রাজদীপ গোয়ালা, রাজ্য চা নিগমের ম্যানেজিং ডিরেক্টর রাকেশ আগরওয়াল সহ শ্রমিক নেতাদের সঙ্গে নিয়ে মুখ্যমন্ত্রীর সঙ্গে দীর্ঘ আলোচনা করেন। এতেই মুখ্যমন্ত্রী সবুজ সংকেত দিয়ে রেখেছেন যা আগামীতে কার্যকরী হবে বলে আমরা আশাবাদী। তাই নির্ধারিত সময়ে বরাক চা শ্রমিক ইউনিয়নের নির্বাচন অনুষ্ঠিত করে শ্রমিক ঐক্য মজবুত করতে স্থানীয়রা ডিসি, সিও সহ বিভাগীয় ঊর্ধ্বতন কর্তৃপক্ষের দৃষ্টি কামনা করেন। हमारा नाम जलालुद्दीन खान है। इचाबिल के बासिंदा एवं श्रमिक हैं। कुछ पहले हमारे उत्तम भाई जन कुछ यूनियन के बा हमने के इचाबिल के श्रमिक के बा पंचायत इलेक्शन के व्यापार में बोलना है। हमने सब सहमत हैं। जा हमने के जो एमडी सर बा कृपानाथ मल्ला महाशय और राजीव ग्वाला हमने के जो टीसी के चेयरमैन बना, वो लोग मुख्यमंत्री के ऊपर हमने पूरा विश्वास है। वो लोग मुख्यमंत्री से लेके मुख्यमंत्री के संगे परामर्श करके हमने के जो 228 रुपया हजिरा करे के बाद पूरा हमने के मुख्यमंत्री के ऊपर आश्वास है जो हमने 228 रुपया हजिरा करके दी हैं। बस एक उपरांत अब हमने के बाद हमने के इलेक्शन चाहते हैं या 23 तारीख हमने सुंदर भावे हमने के इलेक्शन होके हिमंत विश्व शर्मा जिंदाबाद, हिमंत विश्व शर्मा जिंदाबाद, कृपानाथ मल्ला जिंदाबाद, कृपानाथ मल्ला जिंदाबाद, राजदीप गोवाला जिंदाबाद, बराक चा श्रमिक यूनियन जिंदाबाद, बराक चा श्रमिक यूनियन जिंदाबाद, श्रमिक ऐक्य जिंदाबाद। उद्योग भी हमने सुने चाहत आवत है या सोशल मीडिया के माध्यम से जे सुनने जाए कुछ आदमी बाद इलेक्शन ना करे देवे खोज तो हम तो ना जानते वो लोग के सार्थक का है। हाँ, अगर सार्थक का है काहे ना कराए खोजत हो जाए वो लोग रह गई बात। वो लोग जो बोला था कि ना हमने के दाबी दावा बा 228 रुपया हाजिरा के लेके जो मुद्दा वो लोग उठैले है। विगत कয়েক दिन आगे हमने के मुख्यमंत्री हिमंत विश्व शर्मा के निर्देश अनुযায়ী हमने के एटीसी के एमडी महाशय और हमने के बराक चा श्रमिक यूनियन के जनरल सेक्रेटरी एवं एटीसी के चेयरमैन राजदीप गोवाला महाशय सर दोनों आदमी रहना जा लोंगाई चाय बागान के बंगला में। वो बंगला में एमडी के लेके एवं हमने के राजदीप गोवाला सर रहना उनकर संगे रहला के बाद दोनों आदमी को उपस्थिति में हमनियों जितना आदमी है जा सवेरे इचाबिल से आरो कुछ आदमी गए रहना जा जो आज विरोध करता ना जा वो लोग रहना आ जा। हाँ, रहला के बाद विषय ठूक गौर के देनी जाए कुछ कैजुअल दफा में हमने के वर्कर बना से परमानेंट नहीं के होत। ओकर बाद हमने के 228 रुपया हजिरा के बाद कुछ हमने के जो नौर पाइपो बार रह गई बा पीएफ ओकर बाद ग्रेजुएटी कुल जो रह गई बा कुल व्यापार में बात भइल तो हमने के एमडी महाशय सर ये एगो आश्वास देना कि इलेक्शन चलता, इलेक्शन के बाद हमने लागी मुख्यमंत्री हमने के हिमंत विश्व शर्मा जी से बात करके तो हम लोग के निश्चय ये हजीरा और जौन कुल पैसा कौड़ी के लेन देन के बाद एक बारे में हमने कोनो निश्चय एगो रास्ता निकाल के तो हम लोग के मीटिंग करके हमने लागी 228 रुपया जौन बाटे ओके यदि हिमंत विश्व शर्मा के निर्देश अनुযায়ী हमने के यदि ये हुई तो बढ़ा के हजीरा लागू हो।